राशन कार्ड सर्वशेष खबर राशन कार्ड रे गहम बंद एबे आपन को मिलिबो 5टी बड़ नुआ सुविधा जानतु संपूर्ण डिटेल्स ता सहित आपण मानकु 5 केजी चाउल बदल रे 10 केजी चाउल मिलिबो केबेठारु आपण मानकु 5 केजी चाउल बदल रे 10 केजी चाउल मिलिबो एवं केउ केउ हिताधिकारी मानकु एही सुविधा मिलिबो आपण मानकु राशन कार्ड रे अन्य केउ 5टी सुविधा मिलवा पाई जाउची जदि आपण जणे राशन कार्ड हिताधिकारी ताहले एही खबर आपण मानको पाई बहुत गुरुत्वपूर्ण। आपण माने जानिथिबे समय समय रे केंद्र सरकार और राज्य सरकार उभय मिलित समन्वय रे जो नियम गुडी करे परिवर्तन आसे प्रत्येक हिताधिकारी माने ताहा बुझिबा जानिबा निहाती गुरुत्वपूर्ण। आपण माने राशन कार्ड रखिचंती पाखरे किंतु राशन कार्ड रे जो समय समय रे नियम गुडी करे परिवर्तन हेबो आपण माने से नियम गुडी को बुझिबा निहाती जरूरी। आपण को पाखरे राशन कार्ड टी थिवो जेतेबेले आपण राशन कार्ड नै कि राशन दुकान को जिबे आपण को राशन कार्ड टी इनवैलिड हो जाइथिवो सेही राशन कार्ड रे आपण मानकु राशन सामग्री मिलिबोनी तो एही असुविधा आपण माने सम्मुखीन हेबे सेति पाई समय समय रे जो नियम गुडी करे परिवर्तन होउची आपण माने जानिबा बुझिबा निहाती जरूरी। तो राशन कार्ड को नहीं कौन रही नुआ अपडेट हिताधिकारी मानक पाई जहाँ डिटेल्स मु एही वीडियो माध्यम रे आपण मानकु स्टेप बाय स्टेप जणाइबी सेति पाई आपण माने वीडियोटी को बिना स्किप रे शेष पर्यंत देखंतु जहाँ फल रे आपण जानि परिबे बुझी परिबे। वीडियोटी को आरंभ करबा पूर्वरु आपण समस्त को कहि रखिबी चैनल जदि नुआ करी आपण वीडियोटी देखुतांती ताहाले वीडियो को लाइक करी चैनल को सब्सक्राइब करी पाखर थिबा घंटी चिन्ह को दबाई दियंतु। राशन कार्ड रो ताजा खबर आज समस्त मनरे गोटे प्रश्न राशन कार्ड उपरे नूतन नियम काहेकि करा जाउची। किछि लोक भाबुचंती जे एही नियम सेमानकर समस्या वृद्धि करिबा पाए उद्दिष्ट किंतु वास्तवता हेउची सरकार गरीब एवं असहाय परिवार को सेमानकर अधिकार देवा एवं सामग्री सठिक उपाय रे सेमानक पाखरे पहुंचीबा निश्चिंत करिबा पाई एही पदक्षेप नेउचंती। एबे समस्ते सहजरे बुझी पारिबे जे एही परिवर्तन आम जीवन रे काहेकि आवश्यक विशेष करी सेही लोक मानक पाई जो मानकु मागणा गहम एवं चाउल सबुठारु अधिक आवश्यक। आसंतु जानिबा राशन नियम रे कौन परिवर्तन सब होइछे। देखंतु राशन बंटन व्यवस्था रे स्वच्छता सुनिश्चित करिबा पाई सरकार नूतन नियम जारी करिसंती। एबे प्रत्येक परिवार को राशन पाइबा पाई किछि गुरुत्वपूर्ण शर्त पूरण करिबा को पड़िबो। एही शर्त गुड़िक मध्यरे राशन कार्ड रो निजस्व व्यक्तिगत बैंक अकाउंट रहिबा एवं बैंक अकाउंट को आधार एवं मोबाइल नंबर सहित लिंक करा जिबा आवश्यक। अर्थात एही लिंक सरकार को डिजिटल पदक्षेपर एक अंश। एही परिवर्तन करा जाइछि जहा द्वारा प्रत्येक व्यक्ति पाखरे राशन पहुंचीबो एवं कौनसी ठकई न हेबो। एबे परिवार रो प्रत्येक सदस्यंक आधार कार्ड को राशन कार्ड सहित लिंक करिबा बाध्यतामूलक करा जाइछि। यह निश्चित करिबो जे केवल प्रकृत असहाय परिवार ही राशन सुविधा पाई परिबे। यह सहित जो माने पूर्वरु भूल उपाय रे राशन सुविधा पाउथिले सेमानकु मध्य चिन्हट करा जिवो। सरकार सृष्टि करिसंती जे केवाईसी बिना कौनसी व्यक्ति राशन कार्ड रो लाभ पाइबे नाही। जदि केवाईसी ठीक समय रे करा जाए नाही तेबे सेमानकर राशन कार्ड बातिल होई जिवो अर्थात बंद होई जिवो। देखंतु राशन कार्ड केवाईसी अपडेट करिबा काहेकि गुरुत्वपूर्ण आसंतु जानिबा। जदि आपण मागणा गहम एवं चाउल चाहुचंती तेबे आपण को तुरंत आपण मानकर राशन कार्ड रो केवाईसी अपडेट करने को पड़ो।
ବର୍ତ୍ତମାନ ଷ୍ଟାଣ୍ଡିଂ ସ୍ଲିପ୍ ବିନା ରାସନ ବଣ୍ଟନ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ବନ୍ଦ ହୋଇଯାଇଛି। ପରିବାରର ଯେକୌଣସି ସଦସ୍ୟ ସେମାନଙ୍କର ଆଙ୍ଗୁଠି ଛାପ ଲଗାଇ ରାସନ ଗ୍ରହଣ କରିପାରିବେ। ଭୁଲ ଲୋକଙ୍କୁ ରାସନ ପାଇବାରୁ ରୋକିବା ପାଇଁ ଏହି ପରିବର୍ତ୍ତନ କରାଯାଇଛି। ପ୍ରତ୍ୟେକ ପଦକ୍ଷେପରେ ଟ୍ରାକିଂ ସୁନିଶ୍ଚିତ କରିବା ପାଇଁ ଏହି ପ୍ରକ୍ରିୟାକୁ ଡିଜିଟାଲାଇଜେସନ କରାଯାଇଛି। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ପୁରୁଣା ରାସନ ନିୟମରେ କ'ଣ ପରିବର୍ତ୍ତନ କରାଯାଇଛି। ଆପଣମାନେ ସେ ନିୟମ ଗୁଡ଼ିକକୁ ବୁଝିବା ନିହାତି ଜରୁରୀ, ନହେଲେ ଆପଣମାନଙ୍କର ରାସନ କାର୍ଡଟି ଇନଭ୍ୟାଲିଡ ହୋଇଯିବ। ଆପଣମାନେ ଜାଣିଥିବେ ପୂର୍ବ ନିୟମ ଅନୁଯାୟୀ 3 ହେକ୍ଟର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଜମି ଥିବା ବ୍ୟକ୍ତିମାନେ ମଧ୍ୟ ରାସନ ଲାଭ ପାଇବା ଯୋଗ୍ୟ ଥିଲେ, କିନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ଏହି ସୀମା 2 ହେକ୍ଟରକୁ ହ୍ରାସ କରାଯାଇଛି। ଏହାର ଅର୍ଥ ହେଉଛି ଅଧିକ ସମ୍ପତ୍ତି ଥିବା ଲୋକମାନେ ରାସନ କାର୍ଡର ଲାଭ ଉଠାଇ ପାରିବେ ନାହିଁ। ଏହା ବ୍ୟତୀତ ଯଦି ଆପଣମାନଙ୍କର ଆୟର ଉତ୍ସ ଅଛି ତେବେ ଆପଣ ମଧ୍ୟ ରାସନର ଲାଭ ଉଠାଇ ପାରିବେ ନାହିଁ। ଏହି ନିୟମ ଗୁଡ଼ିକ ବିଶେଷ ଭାବରେ ତିଆରି କରାଯାଇଛି ଯାହାଦ୍ୱାରା କେବଳ ଅଭାବୀ ଲୋକମାନେ ଏହି ବ୍ୟବସ୍ଥାରେ ଲାଭ ପାଇପାରିବେ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ରାସନ କାର୍ଡରେ ଏହି ନୂତନ ନିୟମ ଗୁଡ଼ିକ କେବେ କାର୍ଯ୍ୟକାରୀ ହେବ। ଦେଖନ୍ତୁ, ଏହି ନିୟମ ବର୍ତ୍ତମାନ ଲାଗୁ ହୋଇଯାଇଛି। ଯଦି ଆପଣ ନିୟମ ବିଷୟରେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସୂଚନା ଚାହାନ୍ତି ତେବେ ଆପଣ ଆପଣମାନଙ୍କର ନିକଟସ୍ଥ ଖାଦ୍ୟ ବିଭାଗ ସହିତ ଯୋଗାଯୋଗ କରିପାରିବେ। ଆପଣ ସେଠାରୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସୂଚନା ପାଇବେ। ଆପଣ କୌଣସି ପ୍ରକାରରେ ଆପଣମାନଙ୍କର KYC ଅପଡେଟ୍ କରିପାରିବେ ଏବଂ ଆପଣ ରାସନ କାର୍ଡ ସହିତ ଜଡ଼ିତ ସମସ୍ତ ସାହାଯ୍ୟ ମଧ୍ୟ ପାଇବେ। ଏହି ପରିବର୍ତ୍ତନ ଆପଣଙ୍କ ଏବଂ ରାସନ କାର୍ଡ ହିତାଧିକାରୀଙ୍କ ଭବିଷ୍ୟତ ପାଇଁ ଆବଶ୍ୟକ, ଯାହାଦ୍ୱାରା କେବଳ ପ୍ରକୃତରେ ଅସହାୟ ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଏହାର ଲାଭ ପାଇପାରିବେ। ଆଶା କରାଯାଉଛି ଯେ ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର ସମସ୍ତେ ସଠିକ୍ ରାସନ ପାଇବା ଆରମ୍ଭ କରିବେ। ସରକାର ଏହାକୁ ସ୍ୱଚ୍ଛ ଏବଂ ସଠିକ୍ ବଣ୍ଟନ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ କାର୍ଯ୍ୟକାରୀ କରିଛନ୍ତି। ଏହି ପରିବର୍ତ୍ତନ ପ୍ରତ୍ୟେକ ନାଗରିକଙ୍କ ଭୂମିକା ପାଇଁ ଆବଶ୍ୟକ, ତେଣୁ ବିଳମ୍ବ କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଏବେ ଆପଣଙ୍କ ରାସନ କାର୍ଡର KYC ଅପଡେଟ୍ କରାନ୍ତୁ ଏବଂ ମାଗଣା ଗହମ ଏବଂ ଚାଉଳର ଲାଭ ଉଠାନ୍ତୁ। ଏବେ ଆପଣମାନଙ୍କୁ 5 କେଜି ଚାଉଳ ବଦଳରେ 10 କେଜି ଚାଉଳ ମିଳିବ। ଆଜ୍ଞା ହଁ, ଆପଣମାନେ ଠିକ୍ ଶୁଣୁଛନ୍ତି। ଆପଣମାନେ ଗଣମାଧ୍ୟମ ରିପୋର୍ଟରୁ ମଧ୍ୟ ସୂଚନା ପାଇଯାଇଥିବେ, କିନ୍ତୁ ଆପଣମାନେ ଭାବୁଥିବେ ଯେ 5 କେଜି ଚାଉଳ ବଦଳରେ ଆମକୁ କେବେ 10 କେଜି ଚାଉଳ ମିଳିବ। ଏହା ସତ ନା ମିଛ? ଯାହା ଯୋଗାଣ ମନ୍ତ୍ରୀ କୃଷ୍ଣଚନ୍ଦ୍ର ପାତ୍ର ସୂଚନା ଦେଇଛନ୍ତି ଯେ ହିତାଧିକାରୀମାନେ 5 କେଜି ଚାଉଳ ପର୍ଯ୍ୟାପ୍ତ ନୁହଁ, ସେମାନେ ଅସୁବିଧାର ସମ୍ମୁଖୀନ ହେଉଛନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ଯୋଗାଣ ମନ୍ତ୍ରୀ ସୂଚନା ଦେଇଛନ୍ତି। ଏହାକୁ ନେଇ ପରବର୍ତ୍ତୀ ମାସରେ ନିଷ୍ପତ୍ତି ଆସିବ ବୋଲି ଆଶା କରାଯାଉଛି।